ये करता डिजाइन देख के ना मन करता कि हमारे सुतोई में जान दे दे पानी एक चुरुआ में कि कहला कि एक कथू का मुंह बाटे चिपरी नियर हेतिए चुकी आ वही पर रंग के बना के एकदम पूरा लगता कि गाँव के लड़कन के बेटौन के एकदम बिगाड़ दी हो का हमार बहन नहीं खे हमार बहन आँखी में काजर ना करेले आई तो पहन लेते जैसे सौरिया में लड़की चढ़िया पहने सब पहना हगीसा बा वैसा नहीं के पहनवा देती है खिलाड़ी बैठे दोनों कहीं क्यों ठीक बाटे वही जाके आज अहिया हमार मर्द न तुम को कि देखी एक कह दें केहू माने बोली ओली फेंक के चाहे ओकरी मर से कहवा दें कि आई कुल रहन निक नहीं खेलागत अरे कौनो चीज के बेटी पतो के लूर सौर न सीखल जाला हैं ये ससुर आवता न भसुर आवता न तो केहू के सामना होइंगे ने खेलती या कूदती या कौनो चीज के अथु न होला का बरबरा तड़ी रे लागेला कि तू बरवे खइले रही ना हमके बरे भाट मत देखी का हो गइल कहे कि ना चाहिए जी हम एक बीता का पॉइंट पहन ले बिया अरे ओकर त हमार पंचियो हमार सोचत नहीं कि हमरा आंखी के सोझा हुआ हो मर्द मानुस देखियो त का कहियो स सुनी न आ एगो देवर जवान बानो उनके ऊ देखियो त का कहियो तब त उन्हीं पर डोरा डाल लगे त फिर कहब कि हमार भाईवा खराब हो गइल भाईवा खराब नहीं खे ए घर के लोग खराब करताटे ठीक न लोग नहीं कर तू अकेले में करती है ठीक ना त का जरूरी क्योंकि बेटी बहन के लिए घरे रखल हाफ पैंट पहनावा त का कहत नहीं जाके चल ओसे बड़े नंगे ना घुमाई ओकरा नहीं के बुझात करा नहीं के बुझात हम तो कुछ कहि ना त आदमी के लागेला ना कि गरैया नियर पारना छपटा के निकलत ताटे हैं कह दे धीरे से ना कि ओकरा के गांव में विदा कर दे बोला के कोई ओकरा भाई बाप के ठीक ना हमर तो मन पित पिताई लोग जाके मैं पकड़ दे के देखा तोरी जहां चलत होई ता यहाँ पर ए जना चलेला देखी ना ऐसा त तन कुंवार लइके लिपस्टिक लगा लेली स त ये फरनवा का लइके लिपस्टिक लगा घूमती हु हा होखे लागेला ना देखो त एगो तोर बहिना वाले त कि घर से बहरी ना निकलेला ई त भर गांव में चलती है हमर बहन चलेले त जनाला नहीं कि क्यों नहीं रोडे चलती है ठीक ना हमारी बहन में क्यों लग जाई जी ऐसन कहबो मत कर रहनी त तैयार रहनी जा ई घर के इज्जत रही ना दी बुझाई ना ओकरा से बढ़िया बेटा ना कि ओकरा के कह दे कि चल जा जब निक लागत तबे ना लोग पहनावा ताटे तो कह दे कि चल जाओ पता है छोट बिया वो छोट बिया जे जितने छोट रहे उतने अंदर से खोट रहा आपका जानी न काम न कोथरा बस ठेले के मिल जाता टे तीने पतिन गोरा दिया जब बिया जब से तब से हां वही से न ओकर बड़की बहिनी सोचती है कि जी रही न त काम धाम करे के नहीं पड़त अब हमार हाथ रहे त भर एने सोने घूमत रहे भीख मांग के मिली आम भी नहीं ला कर लिया देखी जाई कह दे अपनी भाई से रे त हम तो उठब तब सबके एक ही लौरी हाँक दे झंझना जी सबका दिमाग झंझना जाई ठीक ना क्यों लोग करे कि नंगा से गंगा हारेली नंगा से गंगा तो सही हारेली लेकिन हम बोलल चाहत नहीं कि एकर हम इज्जतिया ले ई हमारी इज्जत लेते हम करना ले जी तो बोलत के पागल बन जाए 5 मीटर का साड़ी लपेट ले बन जा आदमी बोलत नहीं खाना उ कपार पर चढ़ल जाती है बोलत नहीं खाना कपार पर चढ़ल जाती है बिना बोलला के आप आई ना बोली ना का जानी लाज को करनी और बन के कहे लेला जाई शर्म से पेट भरल बा के को अरे तो ओकरा नहीं के बुझा तो ओकरा ना बुझा के चाहिए आदमी बोलत नहीं खाना तो कपार पर चढ़ल जाई ठीक बा जाई कह दी बाकी चल जाके ठीक ना हम ना कह अपो के बड़ा निक लागत रहे कि छोटा की बड़ा निक लागत है और बहनियो बड़ा ठीक भी आज कैसन लागत आटे जब हाफ हाफ पैंट पहन के घुमा दे त निक लागत है जा तनी अभी झपी लाई बुन के कि खोल दिया लेकिन कुछ भी कर बाकी दीदी के है ना हम एकदम ही अच्छा लागेला अरे ओइजा के तो बातें उनके शहर में रही ना ओइजा के तो बातें अलग रहेला लेकिन एजा ही ला एगो दूसरी बात हो जाला इतना सब लोग रहेला कितना अच्छा लागेला ना हमके एजा आ जाइला तो जैसे तो जाए के मने ना करेला पता ना कहीं एजा ऐसन का ऐसन चीज बटुए दीदी ऐसे का इतना कताड़ू का एकदम नकिया कटवाइला के चक्कर में हो गइल बड़ से दोनों बहन का कुछ कहत नहीं का ना हम काहे के कही हां खड़ा हो त बुचिया हम का खड़ा हो न खड़ा हो गनी का हो गइल का हो गइल ए रुक ना एगो दर्द से हट जाला रुक जो ए का पागल जैसे करत रहली हर घड़ी मने चारे बीता में एक बीता छोटे अरे दीदी तो के का हो जाला हम जब आइले ना हम तो हमार फैशन करत रहे पहले रह तू न त और खूबसूरत लागत तू हम चाहत रही मन के लेके आई बाकी दीदी हमर न परिचय दे कहती न कि बोला मत अरे खोपड़िया में ढुकेला ई गांव गिरा हवे शहर ना हवे ठीक ना
तो का हो जाई ये फैशन हटुए आज के मॉडल के समझ में नहीं क्या हो गोतनी भी का भी इज्जत लेती है घर का हो दीदी आज के मॉडल मॉडल जमाना जमाना में देखा ये सब चलत बटुए बुझाइल तार मॉडल जमाना तोर बाप में देखत होई हमार बाप में ना देखेला हमार बाप में 5 मीटर का धोती लपटे के कहेला इना कहला कि तू हां वो सब में चेढ़ी में घूम लेके पहन के उ तो हमर दीदी आइल न तो पता ना ऐसे कैसे न है साड़ी ओड़ी पहनने लागल हम तो ना कभी पहन सकेला कह दो। शादी हो जाई तब ना पहनो कह दो कि उ न पहने साड़ीवा असावा हम ओकरा के माना करत रही लेकिन उ ऐसा के देखेले ज्योति कान खोल के सुन ल रहे के बता ढंग का कपड़ा पहने सूट सलवार नहीं तो बोरिया बीच से उठाओ अपने घरे जा ठीक है ना हमरा उ सब ने के पहने के आपको देखना अच्छा, तू अपन दीदी से कहबू अपन जीजा से हमर डर नहीं खेला गो जाता नहीं हाँ, खोल जा कर रख ना। दियो हमारी देवर की होते घर में हमारी मर्द की खोल के रख दियो हम नो खोल के तोरी रख देता नी हमार मर्जी हम जा मन करे तब पहनम तो के का जात बटुए बतावा ये हरदम लागेला नु हम के देख के जर्द रहली जब भी कोनो डिजाइन पहना ना है इनका जलन हो जाला पता ना काहे अरे हमार मर्जी हमार फैशन हमार जैसन मन कर वैसे हम पहनम इनकर का जात बटुए हां आज देखो रोज रोज कहली नु तो हमर दिमाग खराब होखत बटुए आज हम दीदिया से एकदम पक्का बैठनु कि काम हर बतिया इनकर हर रोज के टोकल हम आज छोड़ाइए देम कि ना जाता नहीं बाप रे बाप अब पता ना काहे दीदी हमार बहिनिया के देख के जरत रही ना एगो तो आवे लिए ना आइल बिया 10 बरिस के बाद तो लगत कि कपार पे चढ़ के डांडप कर लोगिन वैसे अरे अभी का उ लड़की न बिया हमरा कहते तो एती घर तो फैशन चलल बड़ुए सबे कोई पहनता ओढ़ता ओकर पहनल ओढ़ल देख देख के जरत अड़ी जरियन का सही भुंजा जी हैं जर के अरे दीदिया का भइल रे? मन के का चाहत है हम रात में गुस्सा करल बैठे नु का कहे के का भइल मन के जे बोलले भी हमने के जे बात सुने खातिर का सब कोई के का भइल रे अरे तोरे ऊपर की गोती नहीं है का कइले रे? प्यार से उनके के हम दीदिया बोलीला अब भाई नु है तो जोन ना मन करतो हमरा के बोलत रहत है का कहलड़ी हमरा बताबी तब ना अच्छा बता हमार मर्जी हमार मन हमार जोन मन करतन पे हम जो मन करतन फैशन कर भाई वो काहे देख के जड़ता है हम जाना तानी तोरा के देख के जरली लागत है कि उहे ला के देता रही वैसे जला तड़ी और जानते हम आके बैठल रहने नहीं ताहे तक होता है हमर इज्जत हम जा मन करता पे ना भाई आके हमर नापत रहली है जिनसा बा तो कह देवेला ना कि का देखो तड़ू तोर पहने के बाद पहले जमाने के होय उनका लोग के का पता बटे ई सब अच्छा तू जो हम आवत जीजा जी ना तो तू जो जीजा जी आवत तो हम समझ लेता नहीं ठीक बा हम जात नहीं समझा दिए ना तो जैसे हम चल जाई बुझाई लो तू काहे के जीवी से हम बोलैले मैं तोरा के अपना भी तो करे खातिर उनका कहे से का आदमी चल जी हां ने उनका जल्ला से तू जाता ना मन होता ना रह 2 साल रह 1 साल रह कोनो रोक छेक नहीं के आवत ही वहां के ना तब वहां से बताओ दे आइनी कौगन हटटरा के जाने क्या करते सब बोलत हला ही नहीं के का भाई जी का है जब बैठल बड़ो देख ली अपन भौजाई के समझा दी ठीक बा हमार बहनिया कुछ पहन के चलो चाहे ना पहन के चलो उ के हरे टोके वाला बोले वाला जी अरे तू इतना तो बोल देली कि हमर कपार दुखा हां हमार तो बोलल का सबके बेकार लागल हुए एगो उ नती बरन अरे त का भइल बा बतिया बताओ तो का भइल बा का भइल कहता नी हमार बहन बिया पहनते ओढ़ते खाते हर बात में रात भौजाई टोकत रहतरी हर बात में टोकत रही ई माने कलकत्ता हो दिल्ली हो बनारस हो अरे कलकत्ता के ना हो दिल्ली ना हो सौ ना हम जानत हनी लेकिन ओकर शौक हुए पहनती है तो सबक तो होती होती पहनी रे उ बचपने से पहनले बिया अब लौराई हमरा के सिखावे तो बढ़िया न बतिया कहतिया बताओ का कहतानी बड़ी अब तो हम तोरा ले नहीं कहते ही के चलते कि तोरो ले कहल तो उहे बात बा हां ओकरा ले कहम के कारण ले कहम बतिया भौजाइए कह देलस तो खराब हो गई हां हम तो खराब बोला ही बड़ी हमर बहनियो खराब बिया भौजाइए राव ठीक बिया ना बताओ काले छत पे घुमतिया जवन देखत से तन कहत से देख ना ओकर साली आइल बिया हाफ जींस वाली अरे पहनती है बड़ुए तब ना पहनती है बताई रहो रे तो आ हम कौन खराब बड़ुए हम बोला तो खराब करते ना माने ये तो जाई रौरा जाई अभी के जाई तो अभी हमरा भी जाई हमरा भी ये तोरा ले इहे से बतिया हम ना कहि ना आ जब तोरा के बढ़िया ले बोलब ना तो तू ना बोलबे अरे कहम ना तो तोरा निकल तोरा से तो सुन ली उनकर एगो इज्जत ना छोड़म ठीक बा अभी हम जाता नहीं और रौरा बीच में ना बोले के बा ना आवे के बा जाई यहां से जो तोरा जीवन मन करता रहते और कर सिखावते ना अभी बाड़ी। बताओ तनी सौतिनिया के
हो देखो विपत्ति के हमार बहिन पेनतिया ओढ़तिया नजर मत लागे आ एकरा लागत कि बाप रे बाप कोनो पापा गुनाह कर देले बिया वैसे जलत अड़ी। अभी बताव तनी उनका कि काहे बोलला हड़ी मुंह 4 बार धोवा ताटे आ घर में का जियान होता ई नहीं खिनन की आंखी से लौकत फूट गइल बे भड़क गइल बिया का जानी का खाली से करे जा खाली से अपनी माई बाप को ना ए घर में तो पछियो तो पीलू पड़ी जतन सब प्लास्टिक का तन सु भात दाल बुद काल तड़ी जा सुत जतड़ी आ वही मन को रखले बड़ी अपन बही रख शहर ले दिए लेके भागेली छी दीदी या दीदी आलो रे काहे हमर बहिनी के बोलत रहतनी हर बात में बताई ना उ पेनतिया ओढ़तिया रौरा का जात रुगे आवना किरे कटले बका रे तोके का कटले बा बताई ना तनी आलो इधर लड़े सिनतन के लड़त नहीं दीदी ओकर शौक बढ़ गई उ पेनतिया ओढ़तिया उ कितना दिन के बिया लागत केजे के हिया का कि बोल ले केतना दिन कने के त कह द कोनो बेटा वाले का भाग जावे जैसे कह द काहे के भाग जा काहे के भाग जा अपने पे अपने हाथ में रहल ए जे एक बिता का कपड़ा ना चली हमके देखना गइल त हम कह देनी कोई को गांव में मेहरारू आदमी कहल हमके निक नहीं खेला नहीं खेला तो सुनी आज के बाद कभी ओकरे के बोलम जान अब 10 दिन औरी रही 10 दिन के बाद अपना गावे जाई आज के बाद बोलम जान पे का पेनते का ओढ़ते का खाते रौरा बीच में टोकम जाते काम करे ना करबो काम तब हो जाई कुल तो छाटा छिनाने बड़ी सही होता के असलहरी लड़ के गइबे कइल कलम मोही अब का हम दाल बनाई का ना कल बढ़ जाओ मन तो करता कि बैठले बैठले मर जाए का हो गेल तोरा तोरा विपद पर गेल के बैठले बैठल मर जेबी अब बताइए तो चूंकि पहले भी हमारे मुंह से निकल गइल त आके गरियावत है खूबे तेउ गरिया तोरा ले तोरा के ओ कोती हमार बहन चाहे नंगा घूमे चाहे कपड़ा पहन के घूमे तोर के हम अथुवा बोलल कर बुखारवा छोड़ाई हम ही क्या मत बोली जाए दी तो हम तो मारे लगा मुकरा के बुझाइल ना मार के अब बके दे बरियारी जब उनका सोचिया जी हम जब उनका मर्द मानुस बोलते नहीं के तो आपके बोलले का होगी वो ऐसा नहीं बढ़ा तो बोलिए जाए दी छोड़ी चली खेते हमनी के दुगो मड़ाई डाल के होई जे रहल जे हमनी के भाई इज्जत खातिर मरनी जे बेइज्जत खातिर ना मरनी जे जन्नी चल ना तो जी को परवर कुल खाताड़ा सन में तू घर रोज चली नमस्कार प्रणाम हम खुशी गुड़ चुकी गोल लगते नहीं आई पारिवारिक वीडियो बने तो वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक करो जा शेयर करो जा सब्सक्राइब करो जा कमेंट बताओ कि वीडियो कैसा लगा ए वीडियो से लेते नहीं बताइए अगला वीडियो में।